त कैसे बन के आई देव घरे रउआ पंडाए बाबा। आई भैया प्रणाम नमस्कार। हम भोजपुरी गायक शैलेश परवाना और सिंगर होखे के नाते रउआ लोग के एगो हम बोल बम के गाना सुनावतनी और उम्मीद करें कि रउआ लोग के पसंद आई। और हमरा तरफ से तो बहुत अच्छा बटे, काहे कि एगो लॉकडाउन और कोरोना के जौन महामारी चलतटे एकरा ऊपर हम एगो गाना बनैले बानी और एकरा के सुनी और अच्छा लागत तो शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो छोड़ के कहीं ना जाई। पूरा वीडियो देखें, पूरा गाना सुने, तब रउआ समझ में आई कि हाँ ये गाना में का सच्चाई बटे, का हम दर्शौले बानी। और थोड़ा सा देखें तो कहाँ रउआ समझ में आई। ऐसे हाथ जोड़ के विनती बा भैया कि हमार पूरा गाना सुनी और पूरा गाना सुने तबे रउआ समझ में आई। और हम भोले बाबा से का रउआ लोग खातिर हम अपना खातिर आग्रह कइले बानी, एकरा के सुनी आ गुनी आ देखी है गाना का माध्यम से सुनी। कि लॉकडाउन भइले बंद भइले धंधाए बाबा, लॉकडाउन भइले बंद भइले धंधाए बाबा। त कैसे बन के आई देव घरे रउआ पंडाए बाबा, त कैसे बन के आई देव घरे रउआ पंडाए बाबा। केहू मांगला से देत ना बचंदाए बाबा, केहू मांगलो से देत नइखे चंदाए बाबा। त कैसे बन के आई देव घरी रउरी पंडाए बाबा, त कैसे बन के आई देव घरे रउरी पंडाए बाबा। कोरोना के चलता बहु महामारी, आ कैसे आई दर पर रउरा भीड़ होला भारी। ए बाबा रउआ दरवाजा पर तो इतना ज़्यादा भीड़ लागेला कि वहाँ का मालूम कितना लोग कोरोना वाला भी चल जाई। हाँ कोरोना के चलता बहु महामारी, आ कैसे आई दर पर रउरा भीड़ होला भारी। त पुलिस मारो तावे सबा काके डंडाए बाबा, पुलिस मारो तारे सबा काके डंडाए बाबा। त कैसे बन के आई देव घरे रउरा पंडाए बाबा, त कैसे बन के आई देव घरे रउरी पंडाए बाबा। कैसे किनाई गेरुआ घंटी वाला कांवर, आ कसहू मिटा दी बाबा कोरोना के पावर। कि शैलेश परवाना संगे बीके बिहारी, हा कहिया ले हैं बाबा जिला मोतिहारी। कि रूपेश चंदन नइखे देत असो कर जाए बाबा, कि रूपेश चंदन नइखे देत असो कर जाए बाबा। त कैसे बन के आई देव घरे रउरी पंडाए बाबा, त कैसे बन के आई देव घरे रउरी पंडाए बाबा। आई भैया प्रणाम नमस्कार। हम भोजपुरी गायक शैलेश परवाना। उम्मीद करतनी कि ई गाना रउआ लोग के अच्छा लगी, तो अच्छा लगी तो एकरा के शेयर कैला के जरूरी बा भैया लोग। आ हमार चैनल शैलेश परवाना ऑफिशियल हमार ना आप सबके चैनल बा, एकरा के सब्सक्राइब करी, लाइक करी और भाई के सपोर्ट करी। काहे कि आज देखी बहुत दुख के घड़ी बा और ये दुख के घड़ी में ही हम गाना गावतनी। आप सबसे विनती बा कि भैया एकरा के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो कर ली, काहे कि ऐसा ही अच्छा चीज़, अच्छा गाना, अच्छा कॉमेडी रउआ लोग के सुने के मिली हमारा चैनल से। और बस अपन प्यार दुलार बनैले रखी भैया।